खादमीन सन फाउंडेशन पाकिस्तान जे चेयरमैन अरशद अब्बासी पारां दाब जे वेझो ॻोठ आचार साला जोकियो जे हिक ई कटब जे 3 मज़दूरनि खे व्हील चेयर्स ऐं साइकिलूं ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते चेयरमैन अरशद अब्बासी, कामरेड शबीर राजपर ऐं नवाज़ सांगी चयो त मज़दूर भाइर ऐं भेनरुनि जी मदद करणु असांजो इख़लाक़ी फ़र्ज़ आहे। सिंध खादमीन फाउंडेशन हमेशह इंसानियत जी ख़िदमत लाइ अॻभरी रही। सॼे सिंध समेत सिंध जे पोइते पियल ॿाराड़ी इलाइक़नि असांजी टीम पंहिंजे सहारो मिसकिन माण्हुनि जी मदद करे रही आहे, जंहिंमें इल्ताफ़ शेख असांजो ॿांह ॿेली रहियो आहे, जंहिं हर वक़्तु मिसकिननि जी मदद पिणु कई आहे। हिन चयो त मुस्तक़बिल में पिणु अहिड़ियूं वधीक सहूलियतूं मुहैया कयूं वेंदियूं। इस साल सवाब मोहम्मद अनस शेख बाबा मज़दूर ॿारनि जी वारसनि पारां चेयरमैन अरशद अब्बासी इल्ताफ़ शेख जी हिन क़दम खे साराहियो वियो ऐं उन्हनि चयो त अहिड़नि अमलनि सां समाज में मोहबत, सहब, भाईचारो वधे थो। असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे। अच्छा, टई पुट मजदूर है कांता ॿिया ॿार मजदूर हुया छा? अच्छा, ॼाई जे मजी ध्यान या को ध्यान ॼाई जे मन सही आई को वडा थे। अच्छा, ओले फड़ा दे रहे वन ना कोले मिली है जल्दी है साईं हर महीने कोले न पे नथा प्यार अच्छा नहीं कोन 4 महीने है तो ना उन दौर में घट हुयो कोले वारो सिस्टम घट हाने ते में चंदा मानस सही सलामत कराची का बाहर दाबी शहर के बसे हम गोठा है। सो नंढे के असां ये व्हील चेयर ॾिनी आहे। ये व्हील चेयर असांखे कराची में इंजीनियर इल्ताफ़ शेख साहब ने डोनेट कई आहे पंहिंजे नंढे पुट मोहम्मद अनस शेख जी ईसारे सवाब जे लाइ। सो तमामु दोस्तनि खे गुज़ारिश आहे त अहिड़े क़िस्म जा जेके ग़रीब मिसकिन माज़ूर ॿाहिरि हुजनि उन्हनि जी ख़बर असांखे ॾियो, असीं वसा वारा उन्हनि ते बि ॾींदासीं। इंशा ताला उन्हनि जी भरपूर तरीक़े सां ख़िदमत कबी। ऐं दोस्तनि खे गुज़ारिश आहे त हिन वीडियो खे वधि में वधि शेयर कयो।